सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज महाशिवरात्रि है, भगवान शंकर के नमन। जगह जगह सजग धज के तैयार है शिव मंदिर। आज 8 मार्च अंतर्राष्ट्रीय महिला दिवस है, दुनिया के आधा आबादी के नमन। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू महिला सभे के दिलन है महिला दिवस पर बधाई। जम्मू कश्मीर के बक्सी स्टेडियम में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका 370 हटला के बाद अब जम्मू कश्मीर खुल के सांस ले रहा है। देश देशांतर मगहिया दलान अपन 149वां ऑनलाइन कार्यक्रम में राष्ट्रीय कवि सम्मेलन के आयोजन कैल, जकर अध्यक्षता मिथिलेश जी और संचालन कृष्ण कुमार भट्टा कैल का। बिहार में साक्षरता परीक्षा के बाद 1205 अभ्यर्थी जांच के घेरा में आ गलन है। केंद्रीय कर्मचारी सभे के भेटायल 4% महंगाई भत्ता। कर्नाटक के राजधानी बेंगलुरु के कई जगह पर पानी के भारी किल्लत, स्कूल बंद कर देवल गेल। टैंकर के दाम सीधे दोगुना हो गेल। पटना में स्वर्ण व्यवसायी के गोली मार के करोड़ों के सोना लुटेरा लूट लेलन। अमेरिका कहलक भारत और पाकिस्तान के बीच होवे शांतिपूर्ण संबंध। रूस यूक्रेन युद्ध में भारतीय सभे के भेजे वाला गिरोह के पता लगा लेलक है पुलिस। सरदार रमेश सिंह बनलन पाकिस्तान में पंजाब प्रांत में पहिल बेर मंत्री। संडेश्वर स्थान फतेहपुर में 5 दिवसीय मेला आज से। अपराधी सभे ईश्वर चौधरी हॉल्ट भीर सिग्नल से कैलन छेड़छाड़, सीआरपीएफ पर कैलन ढेला ढुकुर। कंडी नवादा के नौगोर नामजद अपराधी कैलन थाना में सिलेंडर। कोच में स्कॉर्पियो और सफारी में टक्कर हो गए, जकरा में एक आदमी के है मौत के खबर। और अब कुछ खेल के समाचार। अंतिम टेस्ट मैच में कुलदीप यादव और अश्विन इंग्लैंड के 218 रन पर कर दिलन ढेर। कुलदीप यादव 5 विकेट चटकौलन, तब अश्विन 4 विकेट। ऑस्ट्रेलिया न्यूजीलैंड के बीच दोसर का टेस्ट आज से। महिला प्रीमियर लीग में मुंबई उत्तर प्रदेश के हरा दिलक। शतरंज के विश्व चैंपियन एस्पारोव के रूस आतंकी घोषित कर दिलक। चली चली अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।